मन ला मोर भाए राजा तोरे मीठे बोली रे। छत्तीसगढ़ हा लोक कला के कुबेर आय, अउ कुबेर के कोठी के दू झन गायिका हमर संग में हे, ओकर मन से गोठ बात करबोन, अउ कइसे मैम मन हा सिंगर बनिस हे, कइसे गायक बनिस हे, कइसे सफर रहिस हे, ये सब बारे में बातचीत करबोन। मैम, बहुत बहुत स्वागत है आपके हमर चैनल में। स्वागत है मैम। जी, धन्यवाद। मैम, तो अब बात करबोन कि कइसे आप मन हा सिंगर बने हव, का रहिस हे आप मन जब सिंगर बने हव, कतना कठिनाई पड़िस हे, कहाँ शुरुआत होइस मैम सिंगर बने का आप मन के? वैसे तो पिताजी बचपन से ही, मतलब शुरू से ही नाचा के कलाकार रहिन हे, अउ ओला देख के महूँ ह गाए बर सीखे हूँ, अउ शुरुआत सोनहा बिहान से। मैम, तो जब शुरुआत करे हो तो का का कठिनाई सामना करना पड़िस हे? कठिनाई तो बहुत करना पड़िस हे। जैसे कि कैसे टाइप के कठिनाई रहिस मैम? रोज रिहर्सल में जाना पड़े। हाँ, हाँ। घर में तो रिहर्सल हो नहीं सकत रहिस हे। त घर तरफ से सपोर्ट रहिस आप मन ला? पूरा सपोर्ट रहिस हे माता पिता के, और शादी होए के बाद पति के। हाँ, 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 हाँ। मैम, त आप मन के कोई शानदार गीत होही जो आप मन ला बहुत पसंद होही, एक आध हमर दर्शक मन ला सुनाते मैम। जे गीत से मोला नाम अउ शोहरत मिलिस हे, वो गीत ला मैं गा के बतात हूँ। एसो गवन झन देबे बूढ़ी दाई, मैं बाँस भिरहा कस डोलत हवों। एसो गवन झन देबे बूढ़ी दाई, मैं बाँस भिरहा कस डोलत हवों। हौला भर पानी हा उठे नहीं दाई, लिच लिच डोलत हे कनिहा। कुआं के जावत ले थक जात हे जांगर, कइसे उठाहूँ दाई पनिया। कनकी कोड़हा बैरनई नीम रावे, कनकी कोड़हा बैरनई नीम रावे। सूपा म फूनत फूनत ओ बूढ़ी दाई, मैं बाँस भिरहा कस डोलत हवों। एसो गवन झन देबे बूढ़ी दाई, मैं बाँस भिरहा कस डोलत हवों। बहुत शानदार मैम, बहुत अच्छा लगिस आपके गाना हा। हमर साथ में चंपा निषाद जी भी हे, जो बहुत प्रसिद्ध सिंगर हे और बहुत सारा गाना हे ओकर, जो बहुत लोकप्रिय हे, बहुत चलत हे। त मैम से बात करबो। स्वागत है मैम चैनल में आपके। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद। मैम, कैसे शुरुआत होइस मैम, आप मन जब संगीत के शुरुआत करे हो, कहाँ शुरुआत होइस हे? शुरुआत तो बचपन से बाबूजी के साथ भजन वगैरह गाऊँ। ऐसे? फिर ऐसे छोटे छोटे टीम में बहुत गे रहे हूँ। त बाबूजी यही फील्ड से रहिस हे? बाबूजी भी ऐसी, वो भी, वो सब का कार्यक्रम करे, भजन करे शुरू में, नाचा वाचा में परी भी बने वो। हाँ, हाँ, हाँ। त मैम, मतलब घर तरफ से तो कोई रोक टोक रहिस नहीं रही होही? नहीं। ऐसे? वो खुद उत्साह करे कि रियाज कर, गाना गा। त पहली बार गाना आप मन कहाँ गाए रहे हो? पहली बार गाना तो मैं घर से ही गावा हूँ। पहली बार मंच में मैं जब पहली क्लास पढ़त रहे हूँ, तब मैं नवधा रामायण में गाए बर गे रहे हूँ। नवधा रामायण में। मतलब रामायण भी तो काफी अच्छा आत होही मैम आप ला। हाँ, हाँ। ऐसे रामायण में का का गा लेत हो आप मन? रामायण में मोर अभी पुराना कॉपी है, एक लोकगीत के कॉपी रहिसे, जो भजन भी बहुत चलत भी है। एक ठो रहिसे भजन, माटी के काया माटी म मिलही रे हो, माटी के काया माटी म मिलही रे, तोर हीरा सही काया आगी म जरही रे। तै कैसे, तै कैसे राम ला भुलाई डारे, लगे हावय माया के बाजार। तै कैसे, तै कैसे राम ला भुलाई डारे। मैडम, ओकर बाद जब नवधा रामायण आप मन गात रहे हो, ओकर बाद फिर जो गीत हे, संगीत हे, अभी आप मन के जो गाना है बहुत चलथे, जी, जी। त एकर ओर कैसे आगे बढ़े आप मन? पहली तो मैं गाँव में गात रहूँ, फिर एक प्रेम गोस्वामी भैया रहिस हे, भाटापारा लेवई में, वहाँ जुड़े, वहाँ से मोला मतलब बाहर जाए के मौका मिलिस हे, वहाँ से लोक कला मंच वगैरह में गे हों, फिर अउ कई मंच में गे हों और अभी सबसे बड़े टीम पुन्नी के चंदा में जुड़े हों, जेमा मोला बहुत कुछ सीखे मिलिस हे। मैम, ये पुन्नी के चंदा आप मन बोले तो मोला याद आइस, गाना भी है पुन्नी के चंदा कुछ। ये अभी आप ये माँ के साथ में गा हों गाना। ऐसे माँ के साथ में। त एक बार दोनों मिल के गाना लगा दो ना हमारे दर्शक मन बर, पुन्नी के चंदा जो है गाना। फिटिक अंजोरी निर्मल छइहां, फिटिक अंजोरी निर्मल छइहां, फिटिक अंजोरी निर्मल छइहां, गली गली बगरावै हो पुन्नी के चंदा मोरे गाँव मा, पुन्नी के चंदा ये दे दे दीदी वो, पुन्नी के चंदा ये दे दे भैया गा, पुन्नी के चंदा मोरे गाँव मा। मैम, अउ आप मन के बहुत सारा गाना है, बहुत सुपरहिट गाना है, ऐसे कोई गाना है जो आप मन ला, मतलब आप मन के दिल ला छू जाथे स्वयं, अउ बहुत प्रसिद्ध है वो गाना, एक गाना आप मन सुनाओ। गाना है रुनुक झुनुक पैरी बाजे। हाँ, हाँ, एक सुना दो। रुनुक झुनुक पैरी बाजे, खन खन है चूरी, रुनुक झुनुक पैरी बाजे, खन खन है चूरी, मन ला मोर भाए राजा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला रे मयारू मोर, का जादू डारे मोला रे मयारू मोर, का जादू डारे मोला ना। तो अभी चंपा निषाद जी जो है, बहुत शानदार ए प्रकार के कई गीत हे, कई संगीत हे अउ छत्तीसगढ़ी गाना हे जो लगातार मैम के गाना हा वायरल होवत रहिथे। वैसे हमन लगातार ऐसे सिंगर मन से मिलाबोन अउ लोक गायक मन से मिलाबोन अउ ऐसे वीडियो ला देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। मैम, आप मन तको कहि दो एक बार हमर चैनल सब्सक्राइब करे बर। सब्बो दर्शक संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया मन के चैनल ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार।